वीडियो बनावत रही रे। रोजनी जान सब ठीक हो जाई, कंप्लीट हो जाई, जल्दी हटाऊ हवा से फोटो लीक हो जाई, ना क्लिक हो जाई। सब इज्जत के मेला में छिटा गइल बा, जिंदगी में टेंशन छा गइल बा। का भइल बा हो भाई का भइल बा, तो मेला में मजनुआ पिटा गइल बा, तो मेला में कैसे पिटा गइल बा, मेला में मजनुआ पिटा गइल बा, पिटा गइल बा। संदीप मेला में मजनुआ पिटा गइल बा। जाइयो कहवा अब आवो तारो आइए जाना, कमिटी के लोगवा पहले बाटे मोर पिटाइए जाना, बिना गलती के मरले बासे। हम जननी ना एतना झमेला हो जाई, माथा फेल हो जाई, जल्दी आवा ए कारण ना त फेल हो जाई, उहाँ जेल हो जाई। सुदामा के एक बड़ा फरा गइल बा, जिंदगी में टेंशन छा गइल बा, का भइल बा हो भाई का भइल बा, तो मेला में मजनुआ पिटा गइल बा, तो मेला में कैसे पिटा गइल बा, मेला में मजनुआ पिटा गइल बा। बिना गलती के मरले बासो। क्रांति रिकॉर्डिंग स्टूडियो, भिलाई बाजार।